ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ह्रीं क्लीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणेश्वरो गणाध्यक्षो गणराज्यो गणप्रियः गणनाथो गणस्वामी गणेशो गणनायकः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणमूर्ति गणपते गणत्रदा गणञ्जयः गणनाथो गणक्रीडो गणदेवो गणाधिपः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गं गणेशो गणश्रेष्ठो गणप्रेष्ठो गणाधिराट् गणराट् गणगुप्ताङ्गो गणाङ्गो गणदैवतं स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गं गणबन्धु गणस्वरूप गणप्रदः गणप्रियसखः सस्वत् गणप्रिय सुहृद सदः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणप्रियरतो नित्यं गणप्रीते विवर्तनः गणमण्डलमध्यस्थो गणकेली परायणः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गं गणेश्वरो गणाकृणी गणेशानो गणयतो गणोच्यः अन्यो गणितो गणसेनो गणो स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणाकृणी गणेशानो गणगीतो गणोच्यः अन्यो गणितो गणसेनो गणो स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणभीति प्रमदनो गणभीत्यापहारकः गणनार्वो गणप्रोडो गणभर्ता गणप्रभुः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणाङ्ग ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणभीति प्रमदनो गणभीत्यापहारकः गणनार्वो गणप्रोडो गणभर्ता गणप्रभुः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणसेनो गणतिरो गणप्राज्ञो गणैकराट् गणाग्रजो गणनामाजा गणपालनतत्परः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणजिति गणगर्भस्थो गणप्रवणमानसः गणगर्भपर्यर्ता गणो गणनमस्कृतः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणाच्युतां गुरुगुरो गणरक्षणकृत सदा गणजाता गणगुरुगुण प्रणीतः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणागणपरित्राता गणाधिरणोत्तरः गणसेतु गणऋतु गणकेतु गणाग्रहः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणहेतु गणग्राहे गणानुग्रहकारकः गणागणभूर्गणागणवरप्रदः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणस्ततो गणप्राणो गणसर्वस्वदायकः गणवल्लभमूर्तिश्च गणभूते गणेशतः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणसौख्यप्रदातः गणस्तुतो गणप्राणो गणसर्वस्वदायकः गणवल्लभमूर्तिश्च गणभूते गणेशतः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं शं शरवणभवाय ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकल मनोरथं गुरुगुरु स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गणस्तुतो गणप्राणो गणसर्वस्वदायकः
गणवल्लभूर्तिस्था गणमुखी गणेश स्वाहा ओम त्रिं ह्रीं ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं त्रिणुवाई क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पितः सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गणं गणसौख्यप्रदातः गणदुःखप्रणासनः गणप्रदीतनामाजः गणाभिस्तकर स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं त्रिणुवाई क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पितः सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गणं गणवाञ्झो गणख्यातो गणभीतो गणोत्कटः गणपालगणगणगणगौरवदायिकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पितः सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गणं गणगिर्जनसन्तुष्टः गणस्वच्छन्दक सदा गणराजो गणस्त्रिजो गणाभयङ्कर गणातु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गम् ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गम् ओम దగ్గరికి చూడంటాను ఓం ఐం క్లీం సౌః ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతియే ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతియే వరవరదా సర్వజనం మే వసమానయ స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః సౌక్లీం సం శరణువాయిం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వసంకల్పిత సర్వజనానికి సకలం మనోరథం కురు కురు స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణముక్తాభిషిక్తస్య గణసైన్య పురస్పరః గుణాతీతో గుణమయో గుణత్రయ విభాగ కురుత్వ స్వాహా ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं सर्वणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणे गुणः कृतिधरो गुणशाली गुणप्रियः गुणपूर्णो गुणाम्बितो गुणभो गुणदूरगः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं सर्वणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणः गुणशरीरो गुणमण्डितः गुणश्रेष्ठ गुणेशानो गुणेशादो गुणेश्वर स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गुणश्रेष्ठ जगत्सङ्गो गुणसङ्गो गुणैकराट् गुणप्रविष्टो गुणभो गुणैकरुचराचर स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणप्रवणसन्तुष्टो गुणहीनपराङ्कः गुणैकपूर्गणश्रेष्ठो गुणज्येष्ठो गुणप्रभुः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुज्जो गुणसम्भुज्यो गुणकेनन्दनः सदा गुणप्रणयवान् गुणप्रकृति गुणवाजनं स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणप्रणतपादाभ्यो गुणहितो गुणोत्तरः गुणवान् गुणसम्पन्नो गुणान् नन्दितमानसः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणसञ्चारचतुरः गुणसञ्चये सुन्दरः गुणगौरो गुणाधारो गुणसमृद्धिचतुरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरवणभुवा ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणात् गुणमूर्तिं गुणात् गणजो गुणपारदृत्व गुणप्रचारे गुणेत गुणागुणवेक् कुरुत्व स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणात् गुणप्रवणवर्धनः गुणगूढचरो गौणसर्वसंसारचेतः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणदक्षिणसमार्थो गुणलक्षणतत्त्ववित्तो गुणहारी गुणकलः गुणसङ्गसकसद स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणदक्षिणसमार्थो गुणलक्षणतत्त्ववित्तो गुणहारी गुणकलो गुणसङ्गसकसद स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणसंस्कृतं सारो गुणतत्त्ववेचकः गुणगर्वधरो गुणसुखदगदयो गुणस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं सं शरणुवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानिक सकल मनोरथं कुरु कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं ह्रीं क्लीं गं गुणाधीशो गुणलयो गुणविष्णालसः गुणगौरो दाता जागुणदाता गुणप्रदः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं
శం శరవణవాయిం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వసంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణాత్ గుణ సంబంధో గుణాత్ గుణపాంతరం గుణోర్జో గుణస్థాయి గుణవాయి గుణోత్కట స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరవణవాయిం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వసంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణచక్రధరో గుణావతారో గుణమానవ గుణబంధు గుణప్రాజ్ఞో గుణాలయ స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరవణవ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణదాత గుణప్రాణ గుణగోపో గుణాశ్రయ గుణయాయి గుణదాయి గుణపో గుణపాలక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరవణవ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణావృతతరం గౌణ ఈర్వాణో గుణగోర్వః గుణవత్ పూజితపదో గుణవత్ ప్రీతిదాయక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణవత్ కీర్తిస్య గుణవత్ రథసౌర్ధః గుణవత్ పరధోనిత్యం గుణవత్ ప్రీతిపాలక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణవత్ గుణసంతుష్టో గుణవత్ రజతస్వః గుణవత్ రక్షణపరో గుణవత్ ప్రణయ ప్రియ స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణవత్ చక్రసంచారో గుణవత్ కీర్తివర్ధనః గుణవత్ గణచిత్తస్థో గుణవత్ గుణరక్షక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణవత్ కోష్ణగ్రహో గుణవత్ శత్రుసూదనః గుణవత్ సిద్ధిదాతాజ గుణవత్ గౌరవ ప్రద స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణవత్ ప్రాణస్పందో గుణవత్ గుణభూషణః గుణవత్ జలవిద్వేషే వినాశకరణ క్షమస్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గుణస్తుతో గుణముజ్జో ప్రణయామధురస్పృహ గజో గణపతి గజయుద్ధ విశారద స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం ఓం గజో గజాశ్చో గజగన్నోదో గజరాజో గజానః గజరూపధరో గజిద్దోద్ధరధ్వని స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజాశ్చో గజగన్నోదో గజరాజో గజానః గజరూపధరో గజిద్దోద్ధరధ్వని స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజాదిశో గజాధారో గజాసురజ్యోత్రః గజదంతో గజపురో గజకుంభో గజధ్వని స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజమాజో గజముజో గజశ్రీ గజగజ్జితః గజామయోరునిత్యం గజపుష్పప్రదాయిక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజోత్పదే గజత్రాద గజహేతు గజాద్భా గజముఖ్యో గజబల ప్రవరో గజదైత్యః స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజకేతు గజాధ్యక్ష గజేతు గజాకృదే గజమంజో గజ ప్రాణో గజసేవ్యో గజ ప్రభు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజమత్తో గజేసారో గజేశో గజమంగభా గజదంతధరో గజాన్మద్భో గజవేషమూర్త స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజచ్చన్నో గజాగ్రస్వ గజాయి గజాజిహ గజరాట్ గజదస్తో గజగంజకవంచక స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ సౌ క్లీం శం శరణువ ఐం హ్రీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌ ఓం త్రిం హ్రీం క్లీం గ్రంగం గజితోజితదైత్యాసురగజత్రాదృష్టవ
गानाग्नो गानकुशलो गानतत्त्वेच्छिकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानस्रागे गानरसो गानज्ञानपरायणः गानागमाग्नो गानाङ्गो गानप्रवणचेतनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानस्रागे गानरसो गानज्ञानपरायणः गानप्रवणचेतनः गानागमाग्नो गानाङ्गो गानप्रवणचेतनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानगुणगानचित्रो गानविद्याविशारदः गानध्ययो गणगम्यो गानध्यानपरायणः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानभोर्गानशैलस्य गानशालीगतश्रमः गानविज्ञानसम्पन्नो गानश्रवणानसस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानयुक्तो गानमय गानप्रणयवान सदा गानध्याता गानबुद्धि गानोत्सगमनः पुरस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानोत्सगो गानभूमि गानसिंहो गुणोत्तरः गानाङ्गज्ञानमानवान् गानमानवान् गानपेशः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानवत्प्रणयो गानसमुद्रो गानभूष्णः गानसिन्धु गानभरो गानप्राणो गानाश्रयः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं ॐ चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानैकभूर्गानमुच्च गानचित्तो गणैकदृक् गानवत्तो गानवृत्ति गानवत् गानवत्प्रिय स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानवत्प्रणयो गानसमुद्रो गानभूष्णः गानसिन्धु गानभरो गानप्राणो गानाश्रयः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं च ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानैकभूर्गानभुट्टो गणचित्तो गणैकदृक् गानवत्तो गानवृत्ति गानवत् गानवत्प्रिय स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानान्तरात्मा गानाढ्यो गानप्रासवसदा गानमाया गानधरो गानविद्याविशोधकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानाहिताग्नो गानेन्द्रो गानलीनो गतिप्रियः गानादिशो गानलयो गानधारो गतिस्वरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गानमन्मानधो गानभूते गानैकभूतवान् गानदानदतो गानदानदान विमोहितः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गुरो गुरोधरश्रेणे गुरुदत्पार्थदर्शनः गुरुसुतो गुरुगुणो गुरुमायो गुरुप्रियः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गुरुकीर्ति गुरुभुज गुरुवक्षा गुरुप्रभो गुरुलक्षणसम्पन्नो गुरुद्रोह पराङ्मुखः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गुरुविद्या गुरुप्राणो गुरुभावरोच्यः गुरुदैत्य प्राणहारो गुरुदैत्यापहरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गुरुगर्भरो गुरुप्रवरो गुरुदर्पः गुरुगौरो दाताय गुरुभिक्यापारः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाः ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं ग्लङ्गं गुरुसिंहो गुरुस्कन्दो गुरुजङ्गो गुरुप्रदः गुरुभावो गुरुगुणो गुरुश्री गुरुगर्भत्तः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं तरुणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं कुरु स्वाहा
ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरोरो गुरुपीनां स्व गुरुप्रणयलालसः गुरुमुख्यो गुरुकुलस्थायी गुरुकुलसदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाया पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुसंसिमेत्ताजा गुरुमान प्रदायक गुरुधर्म सदारथ्यो गुरुधर्म निकेतन स्वाहा गुरुधर्म निकेतन स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुसंसिमेत्ताजा गुरुमान प्रदायक गुरुधर्म सदारथ्यो गुरुधर्म निकेतन स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुदैत्युगुरुजित्रो गुरुसैन्य गुरुजितिः गुरुधर्माग्रगण्योध गुरुधर्म धुरन्धर स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गरिष्ठो गुरुसन्ताप समनो गुरुपूजितः गुरुधर्माधरो गौरधर्माधारो यदापः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवायाम संचरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुशास्त्रविचोरग्नो गुरुशास्त्रविदोजिमः गुरुशास्त्रार्थनिलयो गुरुशास्त्रालय सदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुमन्त्रो गुरुश्रेष्ठ गुरुमन्त्रफलप्रदः गुरुश्रीकमलोत्तमः प्रायश्चित्तनिवारक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुसंसार सुखद गुरुसंसार दुःखभत्तो गुरुश्रघः परो गुरुवान् गृह्णावतं समृद्धो स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुप्रसन्नमूर्तिस्या गुरुशाभिमोचकः गुरुकान्ति गुरुमयः गुरुशासनपालक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ह्रङ्गं गुरुतन्त्र गुरुप्राज्ञो गुरुवो गुरुदैवतं गुरुविक्रम संचारो गुरो गुरुविक्रम स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं ह्रीं श्रीं కొంచెం శాసనం గతి గోడ మీద ఇక్కడ పడుతుంది కొంచెం ఇలా అనండి ఓం ఐం క్లీం సౌః సౌః క్లీం సం శరణవాయం క్లీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః ఓం త్రీం క్లీం గ్రంథం గురుక్రమో గురుప్రేస్తో గురుపాఖండఖండకः గురుగర్జన సంపన్నో బ్రహ్మాండో గురుగర్జన స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః సౌః క్లీం సం శరణవాయం క్లీం శ్రీం శివాయ పూర్వ సంకల్పిత సర్వజనానికి సకల మనోరథం గురు గురు స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః ఓం త్రీం క్లీం గ్రంథం గురుపుత్ర పరిచకో గురుపుత్ర భయాపః गुरुपुत्र परित्राता गुरुपुत्र वरप्रद स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गुरुपुत्रार्थ समनः गुरुपुत्रार्धनासनः गुरुपुत्र प्राणदाता गुरुभक्तिपरायण स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गुरुविज्ञान गौरवान् वरप्रदः गौरवान् सुतो गौरवान् रसापारक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रौङ्गं गौरवान् प्रिय गौरवान् गौरवर्धनः गौरवान् वरप्रदः गौरवान् सकसद स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गौरवान् प्रभ गौरवान् विधि प्रणासरः गौरीति समुत्पन्नो गौरी हृदयनन्दनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गौरी स्तनन्दय गौरी मनोवाञ्छित सिद्धिकृतो गौरो गौरगुणो गौरप्रकाशो गौरभैरव स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गौरी स्तनन्दरो गौरी प्रियपुत्रो गदाधरः गौरी वरप्रदो गौरी प्रणयो गौरसच्चिव स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्व संकल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गौरी गणेश्वर
गौरी प्रवणो गौरवावसः गौरात्मा गौरकीर्तिश्च गौरभावो गिरिस्तद्रुक् स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गौतमो गौतमेनाथो गौतमे प्राणवल्लभः गौतमा विष्णुतो गौतमा वेदायिक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गौतम प्रणय प्रभो गौतमाश्रमदुःखः गौतमे तीर्थसञ्चारी गौतमे तीर्थनायिक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गौतमात्मधुरो गौतमाधुरासनः गोपदे गोतनो गोपो गोपालप्रीतिरसनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोपाल गोपनादिस्व गोकस्मलनिवर्तकः गोसहस्रो गोपुर गोपगोपी सुखापः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोवर्धनो गोपगोपः गोकुलवर्धनः गोचरो गोचराध्यक्षो गोचरप्रीतिवृद्धे कुरुत्व स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोपे गोकक्षोत्राधः गोसन्तापरवर्तकः गोष्ठो गोष्ठाश्रयो गोष्ठपदी गोधनवर्धनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोष्ठप्रियो गोष्ठमयो गोष्ठामयनिवर्तकः गोल गोल गोवृत्पत्ता गोसुखापः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोदोद्गणप्रेष्ठो गोदग्धा गोमय प्रिया गोत्रं गोत्रपदी गोत्रप्रभु गोत्रभयापः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रवृत्तिकरो गोत्रप्रिय गोत्रार्धनसरः गोत्रधारवरो गोत्रप्रवरो गोत्रदैवतं स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रविख्यातनमः गोत्रे गोत्रप्रपालकः गोत्रसेतु गोत्रकेतु गोत्रहेतु गतक्रमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रात्राणकरो गोत्रपदी गोत्रे समुचितः गोत्रभे गोत्रभिदाता गोत्रभे द्वारदायिक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रभे पूजितबुध गोत्रभि शत्रुसूदनः गोत्रभि प्रीतानित्यं गोत्रभे गोत्रपालक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रभे गतिजन्तो गोत्रभि द्राजनट्यः गोत्रभे जयदाता गोत्रभे प्रणयसदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रभे वीर्यङ्गत्ता गोत्रभे आनन्ददायिकः गोत्रभे गोपरपरो गोत्रभे सैन्यनायिकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं चरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं गोत्रादिभूप्रिय गोत्रपुत्री पुत्रो गिरिप्रियः ग्रन्थाङ्घ्यो ग्रन्थगुरुग्रन्थ ग्रन्थादिग्रन्थविग्रहः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं शरणभुवः ऐं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ॐ त्रीं क्लीं गङ्गं ग्रन्थादिग्रन्थोच्चारो ग्रन्थश्रवणलोलभः ग्रन्थादिनिप्रियो ग्रन्थप्रियो ग्रन्थार्थतत्त्ववित्तु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं शरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं ग्रन्थसंशयसञ्चये ग्रन्थवक्ताग्रहाग्रणे ग्रन्थङ्गीतगणो ग्रन्थगीतो ग्रन्थादिपूजितः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं चं शरणभायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं क्लीं गङ्गं ग्रन्थारम्भस्तुतो ग्रन्थग्राही ग्रन्थार्थपारदृक्को ग्रन्थकृद्ग्रन्थविज्ञानो ग्रन्थसन्दर्भस्वोदकः स्वाहा
ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थ कुरुत् पूजितपदो ग्रन्थ करो ग्रन्थपारायणः ग्रन्थपारायण परो ग्रन्थ सन्देवं जगस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थकृत्वरधाता च ग्रन्थकृत्वान्वितः सदा ग्रन्थान् भक्तो ग्रन्थाङ्गो ग्रन्थानुग्रहदायिक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थान्तरात्मा ग्रन्थार्थपण्डितो ग्रन्थसौहृदः ग्रन्थपारङ्गो ग्रन्थगुण ग्रन्थग्रह स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थसेतु ग्रन्थहेतु ग्रन्थकेतु ग्रह ग्रह ग्रन्थ उज्जो ग्रन्थकेयो ग्रन्थग्रन्थलाल स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठ ग्रहकेतु ग्रहाश्रया ग्रन्थकारो ग्रन्थकारमञ्जो ग्रन्थप्रसारक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं ग्रन्थश्रमज्ञो ग्रन्थाङ्गो ग्रन्थप्रवणवार्गः ग्रन्थप्रवणसर्वाङ्गो ग्रन्थप्रणीतत्र स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतं गीतगणो गीतगीते गीतविशारदः गीतमत्प्रियासो गीतप्रणयो गीतस्वन्तुरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतप्रसन्नो गीतात्मा गीतललो गीतस्पृहा गीताश्रयो गीतमयो गीततत्त्वार्थकोविदः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतसंश्रीसञ्चित्ता गीतसङ्गीतशास्त्रः गीतार्थज्ञो गीतातत्त्वं गीतातत्त्वं गीताश्रयः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतासारोद गीतकृत्येतविज्ञानास्त्रः गीतासक्तो गीतलिनो गीताविगतसंसरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतभूते गीतप्रदोगतालसः गीतवाच्यपुडो गीतप्रभो गीततत्त्वार्थवित्तु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गीतो गीतवेज्ञो गीता प्रवणचेतनः गतवेगतविद्वेषो गतसंसारबन्धनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतमायो गतत्रासो गतदुःखो गतोत्तरः गतासुगतज्ञानगतस्यो गतस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतार्तिगतं कल्पो गतदुष्टविशेषतः गतहङ्कारसञ्चारो गतपोगतायुतः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतविघ्नो गतपायो गतः गतनिर्वारकः गतयदो गतवायो गतदोषो गते परस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतसर्विकारोधो गतकुञ्जरः गतगमितभूपृष्टो गतर्गतक्रमश्च स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतसैन्यगतसेन्युगतमानगतश्रमः गतक्रोधो गतज्ञानी गतम्लानो गतप्रमस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गतभावगतभोगतत्वार्थसंशयः गयासुरसरच्चत्रा गयासुरवरप्रदः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौक्लीं चं शरणवायं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रिं क्लीं ग्रन्थं गयावसो गयानाथो गयावापि नमस्कृतः गया तीर्थबलाध्यक्षो गया यत्र फलप्रदः स्वाहा
ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गयाम योगया क्षेत्रं गया क्षेत्रनिवास कृत गया वंशतो गाय मधुवर्तन सत्कड़ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गायको गायकौरः गायके स्तवनप्रदः गायक प्रणयोगाता गायिका भयदायिक स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गायक प्रवणस्पन्दो गायक प्रथम सदा गायको समृद्धो गायको कडविग्रह स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गानकयो गायके स्व गायिकान्तरसञ्चरः गायकप्रीतस्वस्त्वत् गायिकातेन विग्रह स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गेयो गे गणो गे चरितो गे तत्त्ववित्तो गायकत्रासग्रन्थो ग्रन्थतत्त्वेत्सुः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गाढानुराग गाढाङ्गो गाढगङ्गा जलोन्महा गाढापगाढजलधि गाढप्रज्ञो गतामय स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गाढप्रत्यरसैन्यदो गाढानुकृतत्राः गाढश्लेषसाभिज्ञो गाढनिर्वृत्तसदः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गङ्गाधरे स्तवतो गङ्गाधरभयापः गङ्गाधर गुरु गङ्गाधर जातपद सदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गङ्गाधरस्तुतो गङ्गाधरारभ्यगतस्मयः गङ्गाधरप्रियो गङ्गाधरो गङ्गाम्बुसुन्दरः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गङ्गाजलरसस्वादयित्रो गङ्गतेर्यः गङ्गाजलप्रणयवान् गङ्गातीरविहारः कुरुतु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गङ्गाप्रियो गङ्गाजलवागाहनपरस्तदा गन्धमातरः समां चोगन्धमातरः कीलीकुरुतु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धानुलिप्त सर्वाङ्गो गन्धलुब्धमधुव्रतः गन्धो गन्धर्वराजो गन्धर्वप्रियकृत सदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वविद्यातत्त्वज्ञो गन्धर्वप्रीतिवर्तनः गकारविजयो गकारो गर्वि गर्वमत्तु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वगणसंसेव्यो गन्धर्ववरदायिका गन्धर्वो गन्धमातङ्गो गन्धर्व कुलदैवतं स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वगर्भसञ्चित्तः गन्धर्वतपः गन्धर्वप्रवणस्वान्तो गन्धर्वगणसंस्तुत स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वाराच्युतपादाभ्यो गन्धर्वभयार्कः गन्धर्वाभयदस्सद्गन्धर्वप्रतिपालकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वगतिजलदो गन्धर्वप्रणयोत्सुकः गन्धर्वगानश्रवणप्रणये गर्वभञ्जनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गन्धर्वत्राणसम्बद्धो गन्धर्वसवरक्षमः गन्धर्वस्यैर्वाद्यो गानङ्गानपटु सदस्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गच्छो गच्छनायको गच्छकर्मः गच्छराजो गच्छसो गच्छराधर्मस्फुरतः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौ क्लीं चं शरणवायं ह्रीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानि सकल मनोरथं गुरु गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गच्छ प्रियो गच्छ गुरुः
गच्छत्राण कृतोच्चमः गच्छ प्रभो गच्छरो गच्छ प्रियो कृतोच्चमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गच्छ गतगणो गच्छ मर्यादा प्रतिपालकः गच्छ दाता गच्छ भर्ता गच्छ मञ्जो गुरोर्गुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं गुरुस्तुनामृतमदाभिष्टफलप्रदः गीर्वाणगतिरतो गीर्वाणो गणसेवतः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाणभरताज गीर्वाणभैनासुकृत गीर्वाणगणसंयुतो गीर्वाणरातसूदनः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाण धाम गीर्वाणो गुप्तो गीर्वाण गर्भतो गीर्वाणार्थरुणित्यं गीर्वाण वरदाय स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाण शरणं गीतानां गीर्वाण सुन्दरः गीर्वाण प्राणतोविन्ता गीर्वाण नानीकरक्षकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुहेऽभृगोगन्धमत्तो गीर्वाणमुच्युतः गीर्वाणप्रीतत्राता गीतगोत्रागतायुतः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाणसेवितबुधो गीर्वाणवृत्तो ग्रान् गीर्वाणगोत्रपरवरो गीर्वाण फलदायिकः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाणप्रियकृताज गीर्वाणगमसारवत्तो गीर्वाणगमसम्मति गीर्वाणनिस्रापः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीर्वाणप्रणयोगिता ग्रहाणोत्तरमानसः गीर्वाणपरमसंहिता गीर्वाणो गुरुपूजितः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहपतिग्रहो ग्रहपीडा प्रणासनः ग्रहस्तुतो ग्रहाध्यक्षो ग्रहेशो ग्रहदैवतं स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहात् ग्रहवर्ताज ग्रहेशानो ग्रहेश्वरः ग्रहाराध्य ग्रहगुप्ता ग्रहो ग्रहदाता ग्रहगुप्ता ग्रहोत्कट स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहगीतगुणो ग्रन्थमणिता ग्रहवन्तः गवी गवीश्वरो गवी निर्विशो निर्विग्रहः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गवां प्रियो गवान्नादो गवीसारो गवां मदे गव्यप्रियो गवां गोप्ता गवी सम्पत्तिः साधकः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गविरक्षणसन्नद्धो गवां वयरक्षणात् गवीकर्मणा बोधा भोप्रदा भोजे प्रद स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजायुधबलो गुण्डो गुण्डोन्मत्तमधुव्रतः गण्डस्थलसत्तानः मणिमत्ताळिपण्डितः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणोगुणप्रियो गुण्डो गुणत्तानो गुणासनः गुणकेशो गुणकेशसहाय गुणलड्डो भुक्तु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं सं शरणवाहीं क्लीं श्रीं शिवाय पूर्वसङ्कल्पित सर्वजनानां सकलमनोरथं गुरुगुरु स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं